जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, सबसे पहली आप मन मोर चैनल ला जेमन सब्सक्राइब नहीं करे होहू, तेमन मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो। तो संगवारी हो, आज हरे पोला, आज हरे पोला तिहार, त आप मन ला पोला तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। तो अभी मैं सो के उठे हूँ और मम्मी ना नीचे में रोटी बनात हे, पता नहीं कौन सा कौन सा रोटी बनात हे, गुलगुल भजिया बनाहूँ बोले रहिसे। तो संगवारी हो, आप मन आगे बने रहो और आप मन कैसे मनाए हो पोला तिहार, मनाहू तेला, और का का रोटी बनाए हो तेला मोला कमेंट में जरूर बताहू। तो अभी तो हमारे घर तिजहारी नहीं आए हे, ओ मन आही सोमवार के। तो चलो संगवारी हो, आप मन आगे बने रहो, मैं आप मन ला दिखात हूँ। मैं ह सो के उठे हूँ और ना बाहर से बहुत कचर कचर आवाज आथे एकदम। वो दुकान है ना, तो कोई ना कोई ले बर आथे ना, तो बहुत एकदम चिल्ला चिल्ला के बात करथे। तो ना मैं अभी दो चोटी करे हूँ, ये दे रिबन में, फीता में, काबर कि मोर बाल बहुत झड़त संगवारी हो। तो अभी ना सो के उठे हूँ और मैं लगाहूँ झाड़ू पोछा। तो संगवारी हो, पूरा ना मोर रूम ह गंदा हो गए हे, तो पूरा साफ सफाई करहूँ एला, काबर कि बुआ मन आही तीजा मनाए बर। देख सकथो, पूरा सब चीज इसने फेंका हे, तेला साफ करहूँ। अउ एकर वजह मैं नो हूँ फेंकाए के, एकर वजह हरे ए दे मन, ए दे, ए लड़की हरे टेटो, ए दे। ए मन हरे कतको अच्छा ते जमा के रख, ए मन ला अउ गंदा करहीच, एकर मन के आदत हे, का बोलबे। तो संगवारी हो, चलो एकर मन के खाना भी बना रखूँ, काबर कि रखा हे, सुबह के दे हे दीदी हा 5 बजे के, ओकर बाद अभी रखूँ। तो चलो संगवारी हो, अपन आगे बने रहो। मैं अभी लगाहूँ पोछा झाड़ू, तहान झाड़ू पोछा लगाहूँ, तहान मैं आप मन ला दिखात हूँ कि मम्मी का का बनाए हे नीचे में रोटी। तो चलो अपन आगे बने रहो। संगवारी हो, मैं अभी चलात हव नंदिया बइला, अउ ना एती पानी गिरत हे, छत में बैठे हव। अउ शहर में तो कोई त्योहार, उतना त्योहार असन लगे नहीं। छत में बैठे हव मैं अकेल्ला, अउ हमर नंदिया बइला मन रखा हे, अउ नोनी है ना सुते हे, तो उठी तो उहू चलाही, मैं आप ला दिखाहूँ। अउ मैं अभी चलाए हव, चलात हव, अउ पानी है ना गिरत हे सिटिर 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 सिटिर। तो चलो संगवारी हो, आप मन ला थोड़ा देर में मिलथन, आप मन आगे बने रहो। तो संगवारी हो, अभी मैं यहाँ करत हव साफ सफाई, देख सकते हो पीछे कितना गंदगी। तो संगवारी हो, मैं अभी खात हूँ मिक्सचर, पूरा एमा प्याज, खीरा अउ टमाटर अउ सॉस वगैरह डाले हूँ, काबर कि मोला लगत बहुत जोर से भूख, तो मैं आप मन ला दिखा देखो। तो संगवारी हो, अभी हो चुके हे शाम, शाम के बजत हे 4। तो मैं अभी जात हूँ मंदिर में पोछा लगा बर। तो चलो आप मन ला दिखात हूँ मैं मंदिर में पोछा लगाहूँ। तो संगवारी हो, मैं मंदिर आ चुके हूँ और अभी एती बहुत ज़्यादा पानी गिरत हे, तो मैं मंदिर आ चुके हूँ और फूल वगैरह लगा चुके हूँ, देख सकते हो। और आप मन भी हमर मंदिर के, मतलब माता रानी के, भोलेनाथ के, बजरंग बली के आप मन भी दर्शन कर लो, तो मैं आप मन दर्शन करा। भोलेनाथ। ये हमर बजरंग बली और श्री राम दरबार और राधा कृष्ण। तो संगवारी हो, मैं जात हूँ पोरा पटके बर, काबर कि हमर बुआ मन तो अभी आए नहीं हो, हर साल मैं ही पटकथों। देखो, मैं पोरा पटके बर गे रहेंव, वो पूरे मन माड़े चिल्लात हे, मैं दिखात हूँ। क्या बोली बच्ची? का बोलेच? नहीं। का? पानी जाए के पता क्या के? काला? पानी जाए के। तो संगवारी हो, अभी बज चुके हे 6:30, मतलब 6 बज के 25 मिनट हो हे और मैं अभी आ चुके हूँ मंदिर फिर से, काबर कि अभी करना है पूजा। तो आप मन आगे बने रहो, मैं अभी करूँ पूजा। तो चलो आप मन देखो। तो संगवारी हो, आज के व्लॉग यहीं तक है। तो आप मन ला कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताहू और चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। और संगवारी हो, आप मन पोला तिहार कैसे मनाए हो और का का रोटी बनाए हो, कमेंट करके जरूर बताहू। और मिलथन एक नया व्लॉग में, तब तक के लिए टाटा बाय बाय, जय जोहार।